आजादी के अमृत महोत्सव के तहत कोरबा जिला के मुख्य डाकघर म निकाले गिस हर घर तिरंगा रैली। आजादी के अमृत महोत्सव के तहत 13 अगस्त ले 15 अगस्त तक के पूरा प्रदेश म हर घर तिरंगा अभियान चलाए जात हे। इही कड़ी म कोरबा म घलो तिरंगा यात्रा निकाले गिस। एखर बर प्रधान डाकघर के कर्मचारी मन तिरंगा झंडा हाथ म लेके कोरबा शहर के प्रमुख मार्ग के भ्रमण करिन अउ डाकघर में आके उनकर रैली ह समाप्त होइस। ये रैली ह सुभाष चौक, घंटाघर चौक से होत डाकघर में आके समाप्त होइस, जिहां के प्रधान डाकघर डाकपाल विजय कुमार दुबे ह बताइन कि हर घर तिरंगा अभियान पाछू बछर ले चलाए जात हे। एखर अंतर्गत अभी तक के प्रधान डाकघर ले करीबन 20,000 छोटे अउ बड़े तिरंगा झंडा लोगन मन ला बेचे जा चुके हे। ये अभियान के माध्यम से लोगन मन ला संदेश दिए जात हे कि आजादी के अमृत महोत्सव म जम्मो मनखे, जम्मो नागरिक मन अपन भागीदारी निभा सकत हें। हर घर तिरंगा उत्सव जो मनाया जा रहा है पूरे भारत भर में, इसके अंतर्गत प्रधान डाकघर कोरबा की ओर से पूरे डाक कर्मचारियों की ओर से जो है आज तिरंगा रैली निकाला गया है। इससे हम आम जनता को जागरूक करना चाहते हैं कि इस 13 से 15 अगस्त के हर घर तिरंगा अभियान में अपने घर में, घर घर में तिरंगा फहराकर आज़ादी का जश्न मनाएंगे। ये विगत एक वर्ष सर रहे, पिछले साल भी हम लोग ये रैली निकाले थे, ये हमारा दूसरा साल है और तिरंगे झंडे की जो है बिक्री डाकघर के माध्यम से की जाती है और उसमें हम सभी आम जनता को इसमें जागरूक करना चाहते हैं। खास बात यह है कि हर घर तिरंगा अभियान म भाग ले बर कोरबा शहर के नागरिक मन घलो पूरा उत्साह दें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।